जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म चला आघू बाढ़बो अउ बात करबो बलौदाबाजार जिला के। अपन एक सूत्रीय मांग ल लेके सहायक शिक्षक मन के लगातार धरना प्रदर्शन जारी हे, जेमा आज पलारी बस स्टैंड म न्यूज़ 36 संवाददाता ह जम्मो शिक्षक मन ले चर्चा करिस। त शिक्षक मन द्वारा 13 दिसंबर के विधानसभा ल घेराव करे के बात कहे गइस। आवा देखथन अउ का कहना हे ओमन के। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के साथ म चेतन पुरेना। और अभी सहायक शिक्षक मन के लगातार धरना प्रदर्शन हड़ताल जारी हवय। अपन एक सूत्री मांग जो वेतन विसंगति के मांग हे, और अभी पलारी में धरना प्रदर्शन चलत हे बस स्टैंड म। और शिक्षक मन से जानबो कि का का प्रमुख मांग हे और ये जो मांग हे ते कब तक चलही या लगातार चलते रही। अभी नगर पंचायत पलारी म धरना प्रदर्शन सहायक शिक्षक मन के लगातार जारी हे और अभी हमर महिला प्रकोष्ठ के ब्लॉक अध्यक्ष कविता सरसिहा मैडम जी यहाँ पे हवय, उपस्थित हे और ओकर से जानथन ये धरना प्रदर्शन कब तक जारी रही और आगे का प्रोसीजर रही आप मन के। मैं कविता सरसिहा। ये धरना प्रदर्शन चलत हे, कब तक जारी रही और कहाँ कहाँ जारी रही? हमर धरना प्रदर्शन ह तब तक जारी रही जब तक हमर मांग पूरा नहीं होही। हमर एक सूत्री मांग हे वेतन विसंगति दूर करना, और जब तक ये पूरा नहीं होही तब तक हमन ह अनिश्चितकालीन हड़ताल में जाबो। हमन कल 13 तारीख को विधानसभा घेराव करेंगे, तब भी अगर हमर मांग पूरा नहीं होही तो हमन 14 तारीख से राजधानी रायपुर में लगातार अनिश्चितकालीन हड़ताल में बैठबो। मैडम, एक ठार प्रश्न रहिस हे कि जो अभी धरना प्रदर्शन करत हव, है ना? और कल भी जारी रही 13 तारीख के विधानसभा घेराव, त एमा आप मन के जो छात्र हवय, छात्र है ना, ओकर मन के पढ़ाई ह भी मतलब बिगड़त हे, ओमा का हे भाई शिक्षक मन के? हमर मन के कोई शौक नहीं हे, है ना। हमन ला हमर लइका मन के बहुत चिंता हे, लेकिन हमर चिंता करइया हमर सरकार ला ही चिंता नहीं हे, ओकर कारण हमन ला ये आंदोलन करना पड़त हे, धरना प्रदर्शन करना पड़त हे। और लइका मन के बिगड़े हे, ओला हम ही मन बनाबो। 1.5 साल हो गे रिहिस स्कूल बंद होए, लेकिन ओकर भी संवारिस कोन हे, हम ही संवारे हन। 1.5 साल हो गे, लेकिन स्कूल बंद कर रिहिस हे कोरोना काल म, लेकिन लइका मन के जो बिगड़े भाव रिहिस हे, ओकर ज्ञान जो छूट गे रिहिस हे, ओला कोन पूरा करिस हे? हमन पूरा कर। आज बिगड़त हे, कल बिगड़त हे, लइका के जो पढ़ाई हे, ओला हम ही चाह के पूरा करबो, 2 घंटा एक्स्ट्रा लेके पूरा करबो, लेकिन हम ही पूरा करबो। माँ बाप हन, हर चीज हन, गुरु हन, हर चीज हन, और पूरा करना हमरे अधिकार हे, हमर कर्तव्य भी हे, और हम पूरा करबो। और जितना दिन के नुकसान होही, ओकर हम डबल करके हम पूरा करबो। ये हम सरकार से वादा करत हन, मीडिया के माध्यम से बोलत हन, और सब गुरु जी मन कहत हन कि लइका कोई नुकसान होवन नहीं देन। लइका के पढ़ाई के नुकसान नहीं होवय, अतका हमर वादा हे। मुख्यमंत्री अपन वादा निभावय, हम अपन वादा निभाबो। दीदी, ये भी हवय कि चुनाव में तो वादा करिस हे कि आप मन के जो भी मांग हवय पूरा करे जाही, लेकिन कांग्रेस सरकार आए के बाद मांग ला पूरा नहीं करे। एमा का कहना कांग्रेस सरकार के लिए? ओखरे सेती तो कांग्रेस सरकार ला हमन बोलत हन कि हमर मांग ला ते पूरा करहूं केहे रहे, लबारी काबर मार दे, सच्चाई कर ना, अपन बात ला सच करके देखा दे, हमर मांग ला पूरा कर दे। और जे सरकार ह गुरुजी मन से टकराए हे, ओकर नतीजा आज देख ले। एक बार एक झन गुरुजी भविष्यवाणी करिस हे 15 म उतर जहूं कहिके, आज विपक्ष म बैठे ते मन 15 म आ गे हे। ये सरकार ह ज्यादा जिद्दी अउ हे मत करय, आने वाले समय में 15 का 10 म उतर जही। गुरुजी मन शांत रहिथे त शांत रहिथे, लेकिन इतिहास गवाह हे, जब जब गुरुजी मन से कोई भी राजा महाराजा टकराए हे, ओकर अंजाम हुई बुरा होए हे। त हम गुरुजी, ये मीडिया के माध्यम से कहना चाहत हन, हमर सरकार जो बैठे तेला गुरुजी मन के ख्याल रखे और जो ओकर वेतन विसंगति हे, वो तत्काल दूर करे, नहीं ते वो 75 से 15, 10 आए में कोई देरी नहीं लगे। गुरुजी मन के ये साइलेंट बम हे, जब फूटथे ना, कोई पता भी नहीं चले भैया। ये तो होगे सब झन के बात। अब देखना ये होही कि कल विधानसभा भी घेराव करे जाही। अब शासन प्रशासन म का विषय म चर्चा करे जाथे, मांग ला पूरा करे जाथे। देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। कैमरामैन धनेश साडिल के साथ चेतन पुरेना, न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।